अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां है किंज़ा फ़ातिमा है न्यू मेरान न्यूज़। रुक कयूं था ख़बरनि ॾांहुं। झंडो मरी रिपोर्ट नौकाफ़ मरी झंडो मरी जे ॻोठ मोहब्बत शाह बुखारी वासी बरसात मुतासिरनि जी वाहिर न ॻोठाइण जो एहतिजाजी मुज़ाहिरो। बरसात सबबि मुतासिर पोरियत शमशुद्दीन मंगरियो जी 14 सालनि जी नेगरी पर इसरार बीमारी वगी फ़ौत थी वई। ॻोठाणा ॻोठ में बरसात सबबि 25 खां मथे घर ड्रही पट पइजी विया। कंहिं सार नाहे लधी रहवासी ॻोठाणे क़ासिम मंगरियो, मजीद मंगरियो, शौकत ऐं ॿियनि चयो त अॻु में बि 2022 जी ॿोॾि में 50 खां मथे घर ड्रही विया, पर केरु पुछण वारो नाहे। खुलियल आसमान हेठि बेयारो मददगार वेठल आहियूं, नोटिस वरितो वञे। रहवासी 2022 वारी ॿोॾि में सर्वे थियल घर बि बाअसरनि जे ख़र्च ते नाहे मिलिया। वधीक 25 पोरियतुनि जा अझा ड्रही पट थी विया आहिनि। रहवासी डिप्टी कमिश्नर टंडोल यार तोड़े वज़ीर आला सिंध खे घुर्जे नोटिस वठी वाहिर कई वञे। मुतासिर वधीक ख़बरनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहियो न्यू मेरान न्यूज़।